राम राम भाई सारा ने, स्वागत है आप सबका मेरे चैनल पर। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हाँ। तड़के कर करा के सारा काम, झाड़ू पोछा और नहा धो के ना लेकर राम के नाम और मैं मंडी गई अपना काम। सबसे पहले आई मैं अपना दूध गरम गरम बाहर। ले भाई, मैं दूध गरम कर लिया। फिर ही मेरे ध्यान में आई, आज तो बाजार में चलांगे भाई, बहुत सारी चीज़ सब पड़ रही है, मैं ल्याऊंगा। मेरी बेटी बोली, "ले मम्मी, तैयार हो लियूं।" तो तैयार हो ले बेबे, मां चलांगे। सबसे पहले गए हम बैंक में, बैंक में थोड़ा काम था, बैंक का नमेट के फिर हम हो लिए बाजार की साइड। चल बेटी, मखा बाजार में हांड फिर के देख के आवांगे। घरां इतने इनर ल्या के धर राखे हैं, फिर भी कोई ना कोई कलर इसा हो जाए भाई जो मिलता ही नहीं। हम पहुंच गए इनर वाली दुकान पर, लैस वैसा की दुकान थी, जो सारा उसमें ले ला के सारा सामान छांट के न और झोला भर लिया। घरां जाके दिखाऊंगे आपने हमने के के लिया है। रेल राल खत्म हो रही थी भाई, बुकरम पहुंचा के और भी नाला दिन खत्म हो जाए सामान, कितना ही लिया वो ढेर सारा। फिर मेरी बेटी बोली, "चल मम्मी, एक स्टोर पर चलांगे, मैं छोटा मोटा सामान आड़े ते भी ले ले बेबे जो लेना है।" फिर मेरे याद आई, मखा आलू, प्याज, टमाटर भी खत्म हो रहे हैं भाई, ले सब्जी मंडी भी लोए पड़ा, लेकर चला ना तो लदे चलांगे घरां। मखा स्कूटी का पहिया बेशक चाहे पंचर हो जियो, पर आपा ने खाली नहीं जाना। सामान कितना ले लेके सारा सामान और हम आ गए थे घरां। ये देखो भाई, जमा लदी आई हूँ, कति ऊँट की ढाल गधा बना रखा सामान इतना वो करके ना। चलो मखा देखांगे भी घरां आंदे फिर बेटा बाट देखत आड़े छोड़ के गए थे, मां कुछ खाना तो बने है भाई। हमने करी माँ बेटा ने मिलकर समोसा पार्टी, तो खा पी के ना मैंने सारी सब्जी खोल दी है। देखो सारी घिया, पालक, खीरे, प्याज, मूली, आलू, प्याज, बहुत सा सामान ल्याए। तो अर एक रील ल्याई है इसमें मैच करके ना भाई, इसके पोंचे उधर आधे में रह रहे थे, ये बनाई, ये सारी रील ल्याई हूँ मैं। देखो रील, इसका इनर ल्याई पहला मैच करके ना, और ये जोत खत्म हो रही थी भाई, जोत ल्याई हूँ, गलियां के पैकेट ल्याई, रील ल्याई, तीन चार ढाल की लैस ल्याई, कुछ छोटी ल्याई, कुछ बड़ी ल्याई, जो पाइपिंग में भी काम आ जाए हैं। कितना ही कुछ कर लो, पर कुछ ना कुछ तो खैर एक आधी चीज इसी हो जाए, फिर भी रह जाए। और या लैस भाई देखो, फ्लावर काट के ना लाण में बहुत काम आवे। या ल्याई थी मैं अपने लहंगा खातर, पर पूरा ही रोल दे दे भाई, मखा और भी किते लाग जाएगी, सारा दिन काम चालू रहे। इसके बाद फिर ये देखो, या लैस मनो घणी सुथरी लागी भाई, आप भी बताइयो कमेंट करके कितनी बढ़िया लागी। और आपका उड़ा के रेट है? म्हारे तो ये ठीक कि मैं तो दे दे, कोई एक आधी ने महंगी ला दे हैं, पर बेरा कोन पटदा। या पोम पोम वाली लैस तो एक नंबर का लुक दे दे है, जब पोंचा पर ला दे हाँ, जब घणा ही बढ़िया सूट की वो आवे है भाई। मैं तो ला दिया करूँ कईयां पर, जो प्लेन सा सूट हो या प्लेन सलवार हो, रंग बिरंगी ही सुथरी लागे। ये देखो, मेरी बेटी ल्याई है हेयर पिन, मम्मी बोले हेयर स्टाइल बनाने में काम आओगे, दो क्लचर ले आए और ये हेयर पिन ले आए। मखा बेटी भी सामान जचाना भी संकट है, ये 11 नंबर की सुई थी, पे बोले मम्मी आप जचा दो। भाई मैं तो जचाऊंगी, सारा दिन की थक रही हूँ, मखा और तो क्या करूँगी। जचा जचू के सारा सामान दराज में। और ये देखो छोटी मोटी लैस एक काना दूसरा में काढ़ी, जो बड़ी बड़ी पूरे रोल थे मैं एक काना जचाए। सूटां का लाण में बहुत वो है भाई, लाण में, पर लुक एक नंबर का आ जा, के करा। दिहाड़े तो हैं ही, पर कोई चीज़ बढ़िया बन जा है, उस तो बढ़िया वो ही बात है। थोड़े दिहाड़े भर का कोई चीज़ बढ़िया लागण लाग जा, तो उस भर का तो मजा ही नहीं। फिर मैंने कपड़े धो रखे थे, मैं कपड़े कपड़े तारे सारे लिया, मखा न्यू सीमे सीमे के काम बना है, तुरपाई भी अलग अलग नमेड़नी पड़ेगी। मन ले बैठ गया आज दो सूटां का तुरपाई नमेड़ के ना, फिर नरे कपड़े प्रेस के हो रहे थे भाई। सांझ ने काढ़ कूढ़ के झाड़ू झूड़ू, एक इसका करी, एक इस दूसरा का करी, ये भी पूरे कर दिए थे। दो सलवार पड़ी थी, इनका इनर का वो लाया, इंटरलॉक करया। इतनी देर में मेरी बेटी बोली, "मम्मी भूख लाग रही है।" मखा बे मन्ने भी लाग रही है। मन्ने तो अपना पपीता काट लिया और मेरी बेटी ती खाना डाल के दे दिया। ये देख लो, रोटी भी नहीं आराम तै खांदे, बैठ के न देखदे देखदे खाओगे। बेटा ती बोली, मखा बेटा आज एक आधा पेडा की कटिंग कर ले कि मैं तड़का कर लेंगे। बोले ठीक है मम्मी। भाई ये पेडे हूँ तो देख काटने नहीं चाहिए, नुकसान करे हैं, फिर के करा, आए गेड़े फूट जाए। और इनकी वजह से फिर पार्क में धूप नहीं आंदी, कपड़े न्यू के न्यू रह जाए हैं जाडा में, वारी तो धूप लिकड़ेगी, फिर ये सारे पेडे आगे हट जाए हैं। पार्क में जो सब्जी बो रखे ना, उन पर धूप लागदी ना, उनकी ग्रोथ होण पांदी। ले भाई थोड़े थोड़े छांग दे, मखा थोड़े बहुत धूप आ जाएगी। और बाल देखो, जय बा बाला में हाथ मारा है भाई, जय बा बाल टूटे। मेरी बेटी तो जमा गंजी होण हो रही है। कमेंट करके बताइयो आप के कुछ लाया करो, थोड़ा बहुत रह जे तो असर सा। यो भतीजी का लहंगा पैक कर दिया था, मखा ल्या दे आवांगे भाई, फिर मखा फिर देखांगे। ये कपड़े सारे पैक करके ना सबके आप अपने झोला में घाल दिए। कर करा के सारा काम और धो के अपने हाथ पैर मन लिए राम के नाम। फिर आटा उटा गून्या, मैं आटा गून्ने पाछा ल्या मखा वो कर दूँ, पहले सब्जी बना दूँ भाई, फिर घूमण चालांगे। सब्जी में आज ध्यान में आई ल्या, मैं पालक उबाल राखी और मूली के पत्ते उबाल राखे। आज थोड़ा हरी सब्जी खाने ने जी करा था भाई, तो मैंने पालक पुलक पीस के ना, प्याज टमाटर काट के छोंक पालक पनीर की ला के बढ़िया छोंक है। देखो एक नंबर की सब्जी बन रही है, जमा न्यू आप पानी आवा है। और जो पालक उबाल के पानी बचा था, उसमें मैंने आटा गूंद दिया भाई। फिर कर करा के सारा काम देखूं तो सिंक बर्तना का भरया। ले भाई मंड ज्या मखा इनके भी, कर करा के सारा काम अर हम लिकड़ लिए बाहर घूमण। आए पाछे घूम घाम के ना कोई आधा पौणा घंटा घूम के आए भाई, घूमणा भी सेहत के लिए जरूरी है। आके मैंने खाणा खूणा बणाया, खा पी के ना लेट गए। लेट के ना मेरी बेटी तो पढ़े थी अर मैं लेट गई, बेटा सो गया था। तो आज का व्लॉग में इतना ही, मिलांगे कल एक नए व्लॉग में, तब तक के लिए बाय। कमेंट जरूर।